बताओ ना गमछिया छूटत रहुआ के जाके नुआ किने के पड़ी। ये से कहला कि दीदी कहले कहनी कि दी सरिया देतन कि ना काल सरिया दियो। हई बेरा त हो गेल ट्रेन छूटे तो कम के ट्रेन ये हमार छूट गई। डाले तनी दीदी सब खाए पिए वाला डालिए देले बानी। हो गेलो। हां धरिए में खाए वाला डाल देले बानी। ठीक बाटे ना रोटी पराठा खस्ता सब डाल देले बानी। कपाल पर सब डाल देलु नु। हां ये में डाल देले बानी। हां हो बैठल घरे हमरो ठीक नहीं खेलागत। जान ताड़ू साला मोबाइलवे से 500 गप देने उन्हें डाल देता ओसन। हम देखत त हम चिहाई रहत नहीं कि ई कैसे। तू हो खत नहीं के जी ये सुन लो का तरे बाहर जगह कहत नहीं कि ना का जाए के बाटे खेती बाड़ी आदमी करी हन। आ हमरा के छोटा ना कहलस ये खाली बाहर गइल तो गप जेने तेने डाले लागल। 2 महीना में हम तो कहते हम 6 महीने में जे शॉर्ट डालम जेने मन तेने 500 है। ये सुनु कहा था कि आजकल सब रुपया के खेल बाटे कमैले रहन तबे नु आगे चल के आदमी कहन कि हां सुमितो गोल कमा के आइल बटुए तोरवा त बाउर लागत रहे कि ना अभी हम ना जिम ना जाई ना अब तो जीबे करब हम के रोकी हमरा के। आ सुनी ना एमे नु खाइला डाल देले बानी कोई के ट्रेन में थी खाना खरीद के मत खाई बना के देले बानी निमन ना दलसन ट्रेन में खाना को दिन के सरल देलसन। हां तोरा का लागत जी न तो समझाओ तू। तो रौरा का समझाए के हमर मरद जब इतना खुदे समझदार बा तोरा का हम का समझाई। आ अच्छा तोरा दुख नहीं न कोइला छ हमरा पागल हनी जी रोनी ना कबो चूल्हा में कोनो विदेश जाता नहीं 3-4 साल खातिर के हमरा दुख बाटे जब मन तब आजिम टप दे ट्रेन पकड़म घरे आए जे ट्रेन पकड़म बाहर आ हां ना ता विदेश आदमी जाला त 2 साल 4 साल 5 साल पावेला तो 5 दिन 50 दिन 5 महीने 50 हम ना जात रही नु बाहर आवा के हमरे कोनो रोक मत ले कोमन रखी जी आ कि मर्द के कोई ना रखेला। अरे मेहरारू में रख ले ली सन चुपी मर्द मेहरान के पीछे पर मेहरानू ना पड़ेली सन। अच्छा चाहे तो तू कहत तो हम मानत नहीं रौरा मत पड़म ई कहीं रौरा मत पड़म रौरा कोई के मत रखम। ए जतने गरीब हई उतने शरीफ हई बात ना चली गोड़ लाग हम जाई। अरे दादा लागत नहीं रौरा के ना लगम तिल के लागम जी दे खूब खुश रह भगवान तारा के बना और रोइए मत तू मत रोइए हम जाता नहीं देख लेनी ऐसे कहला तुम रोए लगम अभी ये तू काहे रो हम रोत पहले चली रोगम दही चीनी चटाई चली अब को चटले नहीं कि काहे के चटाओ तड़े शुभ होखेला यात्रा शुभ होई बढ़िया से पहुंच जाइम शुभ हटे ई सब दही चीनी चाहे गुड़ खा के गई ठीक रोइए मत हम नहीं की रोत हम नहीं की रोत वैसे ना को के जाए कैसे को के जाई हां तो जाए ऐसे ही जाए चली दही चीनी चटाई जाए के मन ना रहे मेहरारू के मुंह देखली तो एकदम मन हमार एकदम जवान हो गया लेकिन का करी के गांव के बरहम बाबा देखत रही बरहमे बाबा के गोड़ लगबे हमरे के गोड़ लगबे कहलनी कि बढ़िया से जाइए है ना आ अपन बढ़िया से ड्यूटी करिए खाइए पे ध्यान दिए आ पिए पे ध्यान ना खाए पे ध्यान ज्यादा भैया तनु आ 7 दिन में 1 दिन हत मिलल ये कोनो बात नहीं खे। हाँ ओकर ले पहले ना नु ना पहले ना तबे न 10 कट्ठा के बयाना दिए कैसे दिए भैया टेंशन मत ल पैसा कमा के इतना छिया बिया कदम नु के एकदम माने तू रात बगिना पैसा छिया बिया नहीं करे थी लइका नहीं के छिया बिया करे के पैसा करे के बा पैसे कहत है भैया 24 घंटा ड्यूटी करम 24 घंटा ना 12 घंटा ड्यूटी करी अपनो शरीरिया के देखे के बा आजुग हम तो देखते रहम बुझाता ना मेहरानू के समझा देलबे ना कहले में घर से बहरी मत जाइए अगर केहू चौकट पर बुलाई दुआर पर मत निकली है ना गाना में निकली के लेके दुआर तो ढेर बा। हां आ ढेर एथी के फेरा में ना रहनी अपन खाए के बा अपन कमाई के बा एकदम क्रोध में का कही नहीं के कहे उ नहीं के बात सुने का ना ना कोई के बात ना सुनो। हां बढ़िया से जाइए आ देखिए ट्रेन के एथी गेट पे मत बैठिए नानू ना सीट पे पर हां अब लइका बा लगल लइका होई तार ना बुढ़ा आया तो ने अपन कमाल अभी तक तो एथी एकदम कमाल तनी भैया आ पैसा जवन होई अपन हर हिसाब से अपन एथी करिए है ना ठीक बा। हां गोड़ लागत ठीक बा खुश रह जा खूब बढ़िया से जा कहां से गाड़ी धरबा ये से दानापुर से हां दानापुर से ना ठीक बा दानापुर से जा मेरे मौगी के देखत रहियो हां देखत रहम जा एके तो धन बिया हम जाते तो बेधन हो जाई इतना रुपया कमाई इतना रुपया कमाई कि गांव में साला हमार नाम हो जाई केने जाता जी पानी जी एकदम सूर्या गिल बने हम कमाई जाता नहीं अब कमाए हां ओसे पगला के गिल बड़ 2 महीने कमना के पहले कमाई जाता मेरा नया छोड़ के और मेहररुए चलते नु कमाई जाता नहीं भाई नया नया ओकरा
और सोना के हार चाहिए। 2 महीना में चल बाबा अरे हो भाई 2 महीना इतना भाई तार बनल हलन के छोड़ के चल जाता ना हमारा लेकर आवा ये ठट से जे ठीक है बाबू 2 बीघा खेत रख ले बड़ा काहे खाती नइखे होकर 2 महीना में और मोबाइलवा पर नइखे कहने 500 में डालत हमहू जाइम बाहर त डालम ने तब पुकार जा ले ला हमरा से बा पैसा ना हमरा भी का मोर दे खिचा तब ना कोनिया के छोड़ के जाइला कम से कम 6 महीना रह काहे का करब 6 महीने रह के मेरा रुको दे लेके जाई रुआ हां भाई कह दे दुखे में दूसरा ले फसल दिया हैं तो देख के जा तार भाईओ बढ़िया ना हमन का बुझाई तो राहुल को बढ़िया लगावे लो ना हो अच्छा तो जा हमार बात मान तू मत जा हम तो कहब ठीक ना रही मोर तारा का के दिक्कत बाटे तुम्हार मित्र हो तारा बोलो कुछ नहीं अभी 2 महीना में तारा बिया के साली अभी इजे न बिया 2 महीना से हैं तार सुमित देखो कि तोरा से बेसी तो मोटाइल जाता न अच्छी के नहीं जाता न तू बाहर भाई में बढ़ जाए के ए मर्द तू हमारे का हट जाए दा बाहर ई काहे के हमर माइंड हो तू करतो जय माई तू माना हमार भैया कोई रह देखल हमार बाबू रहन तब हमार भैया कोई रहन उनको के सब कहत रहे हम ही कहि के ना तोरा 6 महीना ए टिकट हो गइल हमर भाई ओइसन ना जा हो अच्छा जा तार भाई ना हो तो जब अइब तब तारा बुझाई ना मेरा रू छोड़ के जाता नु तब तारा बुझाई हो राहुल को तू बढ़िया लगावे ल हम देखले रहनु के पकड़ाई रहन एक बार अरे का करबू जब देख तब तारा में पैसे लागत रहता कौन रानी मंग धोवनी के आँखी में पिलुआ पड़ल बा हमारे एगो पड़िया देख के हो कि नजर लगा देता ऐसा बार बार हाँ एक तबियते खराब हो जाता बार बार एक हाँ बताओ बाची हमार कितना शौक देता तारा के लाई रही खा लो तो नियम निकाल एको और खा लो अरे हई सुमित कहाँ जाता ए बबुआ हेने वा अरे ट्रेन छूटता अरे हेने वा ट्रेन तारे हेलीकॉप्टर छूटता अब हेने का हो कहाँ जाता बाहर जतनी भौजी कमाई कमाए हां भौजी बहुत दुख बा घर हम ना कमाई तो कैसे कमाई आज हम बड़हम बाबा के लचदा न चढ़ाई चढ़ावा भौजी एकदम चढ़ावा हाँ। हम पैसा आई तो कमा के दे दे जवन सोचले रह तार बड़का भईवा नु ओकर पूरा हो गई भैया के सपना पूरा हो गई भौजी एकदम मन कइले से एकदम कमा ली सुनले नहीं खा मोबाइलवा पे कहनी दी हम तार भईवा से का कहि तार से सुनले नहीं खा मोबाइलवा पे कि के खराब पे रहबू साफ साफ बताव तो उ कहती है भसुर पे रहम तार भईया बार रखली तार मौगी के सुंदर बोलही बा तारा से मोटा ताजा बोलही बा देह ताजा बोलही बा मेहरारू हलही नहीं खे बौरा हवा पैसा कमाइबे करेला आ मेहरारू के का चाही सुख चाही पैसा चाही धन चाही और का चाही मेहरारू के आ सब चीज देबे करी पैसो दी सुखो दी धनो दी सारा चीज दी मिठाइयो लाला के मुंह में खियाई ई बात बा तू बाहर जाइब धन कमाए खातिर असली धन गवा देब बबुआ हनवा बड़ा मुश्किल से भौजी बियाह भइया हम बड़ा मुश्किल से भइल हम नहीं जानत नी कौन औसन तो बकुला नहीं नाक देख के बियाह काट देत रहसन शैतान लेखा लागत रहे भइया हम लागत रहे नु अब बताओ अच्छा कौन भाई कोई के 2 महीना के बाद कि तू जो बाहर कमाए पहले ना कहे के रहे ओकरा ई बात देखो हमरा लौटलो कहल हो अच्छा ना छोड़ पहले जब बियाह ना भइल रहे गावना ना भइल तार तो ओकरी ओकरा ना कहला कि जो बाहर कमो ना कहेला नु हां ओकरी ना कहलस अभी काहे कहता सोचा बबुआ सोच बड़ी दूर के बात कहले बा तार मौगी सुंदर बेन को मौगी से हां सोच ली सोच ली साला सब कोई हे बतिया कहता हमार भैया सही में खरतवालो ना हमार मौगी अरे मदे मेहरारू हमार भोला भाला बिया साला रख ली हमार भाई हमार चन्हाक हो हमारा के बाहर भेजता अपने नहीं भेजात गावना भइल बा हमार तो ओकरा जाए के चाही साला हम जाता नहीं हम ना जाइम बाहर ने कह दी हो ना जाई बाहर चलनी घरे गुड तब कह जानी इनकर जाने के बा पूरा गांव जानी धीरे धीरे काज को सोचा ताड़ू हां अब एकर ले कहने पूरा गांव जानी बताओ कितना उदास घर में लागे लगो लटे करे जब पत्थर रख के मुआ के भेजने के ने कमाए चल जी कहे खातिर दुगो पैसे खातिर नो कैसा लागत कि नो से आवतरी तो मिल सकत रह सुना तारू कहला हनी कि देखो हम वैसा ना हनी जैसन सोचो तारू वैसन मन में न सोचिए कहलन कि कोनो चीज के दिक्कत होई अब काम घर ले मान लो के अभी तारा दांत लग जी तो के दांत छोड़ाई हमें नहीं छोड़ाई भैया
जीजा जी बात के बात बाटे, लेकिन रोहरा हमारे बहुत सुर हम लोग अपन मुंह कैसे दिखा सकता नहीं। हाँ इहो तो बड़बे कइल बा, कहलन कि वो अब ट्रेन ध लेल होई, फोन ना नु कइला है ना फोन नहीं की कइले वहां के। आ ओहो 8 दिन में आइए जिहन हमरो घरे जनी। दीदी जी फोन करे रही का? हाँ दीदी तार फोन कइले रही आ कहलन कि बेरा का बनवा दी। कुछ लोग कुछ नहीं के बनवाएगा, कुछ नहीं के बनवाएगा, हटाओ ने आ गई हम तू के हम बनवावे वाला, यही से तो हम बाहर ना गई हई। कजी रौरा या उरा ट्रेन के टाइम भइल बा। अच्छा एतना दिन बियाह कइला हो गेल 2 महीना, हताना भिरी बैठत रहन तोरा ई जानला हन कि गइल। सुन ना सुन, हमारा ले बेसिक तू ही जाने लीचे ई जानला हन कि गइल तरे भिरी आ गेल। बोलो कहे कि 8 दिन में ही कर में हेरारे होई तब तक मेरे मुंह में सोचिए जीबे ही घरी मार दो बौरा कहीं का पीट दो। तार 8 दिन में ही कर में हेरारे होई, लेकिन ये काम चलई सब एकदम पागल हुए। ए मत तू चुप रह, चुप रहो, भाई जैसे बैठा जाला पैसे बैठल जाला रे। तोहरे चलता हम बाहर ना कने जी तू भाई सामान हमर बाबा मान लगे कर दांत लग रही त के छोड़ाई रे। वाह भैया माने दांत लाग गई तभी छोड़ो हन, मुंह में तो अंगूरी ही लगई हन। बा नार हम त के करी। ई करियो हम यही से तो बाहर नहीं की जात। सुन नहीं हर चलो ये ठीक रहा। बाहर नहीं खा जात नु तब इतना याद रखिया, नीमक पर रोटी ना जुरी, रोटी पे नीमक ना जुरी, मत जुरो मत जुरो मत हो भाग जाई का नहीं हो। हो हां तो तोरा के जानी तू हटा हमारे घर ले हटाओ तू ने। सिखा के भगा हां दे। तो हटा तो बांध के रख आ देखो तो नहीं कि कैसे चलता कैसे होता है। चली हमार देखिए धक्का धक्का चली। बदमाश कहीं चले का के ये तो- बाहर जाता ना, हमरा शौक लागत है यही से कर पे। हमारा हमरो शक लागत रहे बीच में भेटै रह तब ई काहे इतना 3 दिन से हमारे कर रह देखो ते तार 3 दिन में हम व्यवस्था करत नहीं। तू का व्यवस्था करबा, अपन व्यवस्था देखो पहले। तू चुप रह, तू नहीं खुद जाना त नया नहर बाड़ू ए गांव के। चुप भैया नियन बावन के ना जीओ भैया लेखा चुप बानी हम। तहारा खातिर भैया लेखा बाड़ा, लेकिन तू उनकरा खातिर का लेखा बाड़ू ई हम जानता नहीं। भैया जो कुछ ना कहनी हो तू ना कुछ कहबू लेकिन बहुत कुछ कह दी। तो चुप करावे खाली है नहीं। आ बुझनु शैतान हो भाई हो साला उसन भाई रहल चाहे मुंह पर की लगा दे। रौरे खातुन रोवत रे कोई रही त मरे दे हम साला ट्रेन बेच के आइम, लेकिन आइम तोरा खातिर पागल हई रोए देम रे। अपन ट्रेन हां आपन ना केहू के होखे साला जब ताजमहल बेचा तो ट्रेन काहे ना बेचा जाई। बेचा गइल। अरे ट्रेन बिना गई नहीं, बसे पर उतर के भाग गई नहीं। तिरछा होता है लुक में ले सुना तो चाय बनाओ तो यही खातिर तो आई नहीं कि स्पेशल चाय पियम। चाहे पति नहीं खे चीनी के लेके आई त बनाई कहीं रोरा भी कपड़ा भी पैसो नहीं खे मोटिया कोड़ के ओकरे घोर के पियत रही। साला अब के करे ले मांगे, एगो भाई रहे तो ओकर झगड़े हो गई। अब जाई मैं कहम कि 10 चीनी के चाय के पैसा तो कही कि दूसरे इंग्लिश से पा दी, राजनीतिक विज्ञान बोली हमारा भी, लेकिन तो मांगम हम बेशरम न हई, ये हमारा लाज बा। लेकिन हाँ मेहरारू खातिर तो हम कुदारी भाला कुल चला दे, बंदूक नहीं के तो का